खाटी की तुम्हें को माता है त्वमेव वर्तते पिता त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव त्वमेव सर्वं मदेव तापर सब शोक बोलू ना कोन जानि बुझी आपण बोलली नारायण नमस्कृत्यं नरचैव नरोत्तमं देवीं च ऋषिदिवस तत्तुजमुदिरेत् मुखं करोति वाचालं पङ्गुलङ्घे रूपच मोहम्मदे परमानंद माधव नागेंद्र हराय सोर करी बोलो नागेंद्र हाराय त्रिलोक पुला को सोडोडे इला को बोलो सळे मांगरागाय मोहेश्वराय नित्याय सुदाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय मंदाकिनी शल्य चंदन चक्षिताय नंदीश्वर ब्रह्मनाथ महेश्वराय मंदार पुष्प सुपूजिताय तस्मै नकाराय नमः शिवाय तावरी वंदना जोगुंद सूर्य देखे उना सकाय भला की बोल सोर करी श्री नीलकंठाय नौना भी नहीं जानते सोर आला ना श्री नीलकंठाय पुष्पजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय कोन ध्यास करो वशिष्ठ कुंभ वशिष्ठ कुंभ तो गौतमार्य मुनिंद देवचित से कराय चंद्र को जनाय तस्मै वकाराय नमः शिवाय यज्ञ स्वरूपाय सुपाय जटा कराय बिना कष्टे सनातनाय दिव्याय देवादिव तस्मै वकाराय नमः शिवाय पंचाक्षरमिदं पुण्यं लग्न रक्षु खबर करी आपली हाँ कपड़े शिव सन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन समोदते इति श्री शंकराचार्य विरचितं शिव पंचाक्षर स्तोत्रं संपूर्णम् ଏଠି ଗଦ ନାହିଁ ଫୁଲ ଗୁଡା ତଳେ ସବୁ ଫଟୋରେ ଡାଉନ ଗୋଟେ ओतो जो एठी पैसा दिया आला ତାପରେ ଓంకారం ବିନ୍ଦୁ ସଂଯୁକ୍ତମ୍ जोकी बोलू बोलू बोलो ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमो नमन्ति ऋषयो देवा नमन्त्यप्सरसागर नरा नमन्ति देवेशं नकाराय नमो नमः ମହାଦେବ महादेव महात्मानं महाद्य परायणं महापापहरं देवं नकाराय नमो नमः शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारकं शिवमेकपदं नित्यं शिकाराय नमो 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 नमः नमो नमः नमो वाहन वृषभो यस्य वासुकी कंठभूषणं वामे शक्तिधरं देवं वामे शक्तिधरं देवं वकाराय नमो नमः यत्र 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 स्थितो देव सर्वव्यापी महेश्वर यो गुरु सर्वदेवाग्नं काराय नमो नमः यो करे ना मिति से बोला के सुधा ना पुनः ତାପରେ अम्मा ଆଜି ଜଣ ମତେ ବୋଲୁ ଟିକେ ଶୁଣିଲୁ କଣ କହିଲୁ ଏଡେ ଏଡେ ଛୋଟ ଛୋଟ ମୂର୍ତ୍ତି ରଖା ହେଇଛି ହଁ ସେ ସରସ୍ୱତୀ ଫଟୋ ପାଖରେ ମୁଁ ଦେଖିବି ନାହିଁ କାଲି ତାକୁ କାଲି ଚନ୍ଦନ ଫୁଲ କିଛି ଦିଆ ହେଇନି अब एबे दे दे ମୁଁ ଦେଇଥିଲି ଏ ଟିକେ ଟିକେ ଫଟୋ ଗୁଡା ହଁ ଦେଇ ଦେ काल ठाकुर मुख पास रखी दे ଗୋଟେ ପିସ୍ ଏଠି ଆଉ ଗୋଟେ ପିସ୍ ବୋलो ଆଜି ଦେବ ନା ବର୍ଷ ବି ଆଜି ଦେବ ନମସ୍ତୁଭ୍ୟଂ ଶ୍ରୀରାମ ସ୍ୱର ଲଗେଇ ନା ନନା କଣ ଜଣା ପଡିବ ତୁମେ ସ୍ୱର ଲଗେଇ ବୋଲ ସବୁବେଳେ ଖାଲି ନନା କେମିତି ଜଣା ପଡିବୁ ଆଉ ଆଗୁଆଲି ବୋଲ ଆଜି ଦେବ ନମସ୍ତୁଭ୍ୟଂ ଶ୍ରୀରାମ ଆଜି ଦେବ ନମସ୍ତୁଭ୍ୟଂ ଭଲ କି ବୋଲ ଆଦି ଦେବ ନମସ୍ତୁଭ୍ୟଂ ରସିଦା ମମ ଭାସ୍କରମ୍ ଏମିତି ଦିବାକର ନମସ୍ତୁଭ୍ୟଂ प्रभाकर नमोस्तुते सप्तस्वरथमारूढं प्रचण्डं काश्यपात्मजम् एकचक्रधरं देवं यकाराय नमः मोबाइल एक चक्रधरं देवं यकाराय तं सूर्यं प्रणमाम्यहम्
କେତେ କାମରେ ଦେବି लोहितं रथमारूढं लोहितं रथमारूढं प्रचंड काशपात सर्वलोकपितामहं प्रचंड काशपात्मजं प्रचण्डं काश्यपात्मजं एकचक्र सूर्यं प्रणमाम्यहम् एकचक्र देव तम सूर्य एकचक्र सेठी नुहे एकचक्र पछरे तापरे त्रैगुण्यं च महासुरं त्रैगुण्यं च महासुरं ब्रह्मा विष्णु ब्रह्मादि महेश्वरं बोलो ब्रह्मा विष्णु महेश्वर माको मते आसीबो तापरे एकचक्र महापाप एकचक्र पछरे आउ देलांटा महापाप हरं देवं महापापहरं देवं तम सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं प्रणमाम्यहं गृहीतं तेजं पुञ्जं च रुहितं तेजपुञ्जं च वायुनाकाशमेव च प्रभुं च सर्वदेवाङ्गं कराय नमः तम सूर्यं प्रणमाम्यहं तापरे टिके फोटो ठीक रहिला तापरे हार कुंडल भूषितं जुंडाबा हार कुंडल भूषितं नाम सूर्यं प्रणमाम्यहं ସେଇଠି ଆସିବ ଏକ ଚକ୍ର ଧରମ ଦେବଂ ତମ ସୂର୍ଯ୍ୟଂ ପ୍ରଣମାମ୍ୟହମ୍